का हो? अरे हाँ सोनरा बोलत रहे हो कुछो करे क्या सुधार लेके आल हाँ अरे तो ले आले तो कुछ कहले सका। सुना का कहत रहला अरे हम के मारे लताना अरे सोनारा बलमा हम के मारे लताना अरे सोनारा बलमा कहली अइला झुलानिया उधार बलमा शीशी लगावाला सुना केतनो कमाल नाही आटेला कमाई हो आटेला कमाई बोलेला सोनारवा बोली बाटे हारा जाई हो बाटे हारा जाई केतनो कमाल नाही आटेला कमाई हो आटेला कमाई बोलेला सोनारवा बोली बाटे हारा जाई हो बाटे हारा जाई लेता यापन तू जिंदगी सुधार बालमा लेता यापन तू जिंदगी सुधार बालमा काहे लियला झुलानिया उधार बालमा कहे हम मेहरारू को जात जब खटनी करे सुना झुलन के उधार बाड़ी कैसे